Hello students. So आम्ही थोडे न्यूमेरिकल्स करता. So today आम्ही torque आणि dipole moment ह्याच्यावर करतो. An electric dipole when held at 30 degree with respect to a uniform electric field of 10 raised to 4 Newton per Coulomb experiences a torque of 9 into 10 raised to minus 26 Newton meter. Calculate dipole moment of the dipole. Okay. सो आता कितें गिवन आसा ते आमी पयली बरोवया. सो फर्स्ट दे हॅव गिवन 30 डिग्री म्हणजे तुका थिटा दिला. ओके, देन युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड म्हणजे ई चो व्हॅल्यू दिला पर कुलम. ओके, टॉर्क कितलो दिला 9 into 10 raised to minus 26 न्यूटन मीटर. ओके, आणि कितें कॅल्क्युलेट करूंक लायला डायपोल मोमेंट म्हणजे आमकां पी कॅल्क्युलेट करूंक लायला. ओके, सो टॉर्काचो फॉर्म्युला यूज करपाचो. टॉर्क इक्वल टू पी क्रॉस ई, क्रॉस प्रोडक्ट, राइट. क्रॉस प्रोडक्टान आमी कितें घेता पीई साइन थिटा. ओके, सो टॉर्क कितलो दिला 9 into 10 raised to minus 26. पी दिवंक ना, ई दिला 10 raised to 4 आणि साइन 30. साइन 30. आता हे तुम्ही ट्रिग्नोमेट्रिक व्हॅल्यूज तुमकां याद आसूंक जाय. याद ना जाल्यार तुम्ही ते ट्रायंगल्स याद दवरू शकता. ओके, 30-60 चे ट्रायंगल 1 2 √3 आणि 45 चे ट्रायंगल 1 1 √2. ओके, साइन कॉस टेन ते बी सगळे खबर आसूंक जाय. हांगा आमी चडशे साइनूच यूज करतली. सो साइन म्हणजे कितें ऑपोजिट अपॉन हायपोटेनस घेवंक जाय. सो ऑपोजिट 1 असली हायपोटेनस 2 असली. सो हेजो साइन 30 चा व्हॅल्यू जाता हाफ. 9 into 10 raised to minus 26 equal to p into 10 raised to 4 into half. Okay, आता हो 2 आणि हो 10 raised to 4 हांगा हाडटा. 9 into 10 raised to minus 26 2 वयर येतलो आणि 10 raised to 4 सकयल येतलो. ओके, 9 2 18, 10 raised to minus 26 minus 4. So answer किती येता 18 into 10 raised to minus 30. Okay, this is your dipole moment. Dipole moment चे coulomb meter. Okay, unit. Next question. An electric dipole is placed at an angle of 60 degree with an electric field of strength 4 into 10 raised to 5 Newton per Coulomb. It experiences a torque equal to 8 √3 Newton meter. Calculate the charge on the dipole if dipole is of length 4 centimeter. Okay, so कितें दिला ते पयली बरेया. एंगल दिला म्हणजे थिटा दिला 60 डिग्री. इलेक्ट्रिक फील्ड स्ट्रेंथ 4 into 10 raised to 5 Newton per Coulomb. Okay, experiences a torque. Torque दिला 8 √3 Newton meter. Calculate the charge. Charge calculate म्हणजे Q calculate करूंक लायला आणि तेणे डायपोल लेंथ दिल्या. आता हांगा भुरगे खूप मिस्टेक करता की डायरेक्ट ही आम्ही एल म्हणून बरोवंक शकना. हे कितें, हो जर तुमचो डायपोल आसा प्लस Q आणि मायनस Q, ही जी लेंथ असता ती आम्ही 2a घेता, राइट. सो हो जो व्हॅल्यू दिला पळय तो 2a चो व्हॅल्यू 4 सेंटीमीटर. हे मिटरान कन्वर्ट करूंक जाय 4/100 मीटर. ओके, आता तेंच्यांनी सांगला की चार्ज काढूंक जाय म्हणून सेम फॉर्म्युला यूज करपाचो. हे पीई साइन थिटा. फक्त जो डायपोल मोमेंट पी आसा पळय तेच्या जाग्यार आम्ही 2aq बरयतली. ओके, सो टाउ इज इक्वल टू पीई साइन थिटा. सो पीच्या जाग्यार हांव 2aq बरयतले. साइन थिटा इक्वल टू टाउ. सो आता म्हाका Q जाय न्हू. सो बाकी सगळे ह्या साइडीन हाडा. सो Q इज इक्वल टू टाउ अपॉन 2a e साइन थिटा.
ओके. sin 60 किती असतले हांगा ऑपोजिट अपॉन हायपोटेन्यूस √3/2. ओके, तो आम्ही सबस्टिट्यूट करूया. नाच करूया. ओके, सो Q इज इक्वल टू tau चं व्हॅल्यू असा 8√3, 2a चं व्हॅल्यू असा 4/100, E चं व्हॅल्यू असा 4 × 10⁵ आणि sin थीटा सो तो असा √3/2 sin 60. ओके, सो हो 4 2 जा 4 √2 कॅन्सल आणि √3 बी गेला. सो हे कितें जातलो हो 10⁵ वयर वयतलो सो 10⁻⁻5 जातलो. हो आमचो 1/100 वयर वचून उलटो जातलो सो तो 100 उरतलो. 10⁻⁵ आणि 10⁻², 10⁻³ आणि हो चार्ज म्हणजे कुलम. Okay. Next question. An electric dipole when held at 30 degree with respect to an uniform electric field of 3 × 10⁴ Newton per coulomb experiences a torque of 27 × 10⁻26 Newton meter. Calculate the dipole moment of the dipole. Okay. So पहिले किती दिला ते बरोया. थीटा दिला 30 डिग्री. Uniform electric field 3 × 10⁴ Newton per coulomb. Torque 27 × 10⁻26 Newton meter. Okay. Calculate the dipole moment. P calculate करून घ्या. So हे आम्ही फर्स्ट केल्ले तशेंच आसा. Okay. So tau is equal to PE sin theta. P calculate करून जाय. So P is equal to tau upon E sin theta. Tau असा 27 × 10⁻26, E 3 × 10⁴ आणि sin 30 half. Okay. Half. So 3 9 2 वयर वयतलो आणि इंटू जातलो 9 सो 9 दुनी 18 18 10⁻26 -4. I think हे सेम असले प्रॉब्लेम. Right? 30 coulomb meter. Okay. Next question. An electric dipole consists of two opposite charges, each of 1 microcoulomb separated by 2 centimeter. The dipole is placed in an external uniform field of 10⁵ Newton per coulomb. Intensity. Find maximum torque exerted by the field on the dipole and the work done in rotating the dipole through 180 degrees starting from theta equal to 0 degree. Okay. सो हांगा तेणे पयली सांगला ते म्हणजे मॅक्झिमम टॉर्क काडूंक जाय. टॉर्क मॅक्झिमम केन्ना असता जेन्ना ते परपेंडिक्युलर असता डायपोल आणि इलेक्ट्रिक फिल्डाचे डायरेक्शन. राईट. परपेंडिक्युलर म्हणजे थीटा आमचो 90 असतलो आणि sin 90 इज 1. त्या टायमार टॉर्क मॅक्झिमम असता तो काडूंक सांगला. आणि सेकंड तेंच्यांनी वर्क डन काडूंक लायला. सो वर्क डन इज गिवन बाय P dot E dot product. Okay, so that is PE cos theta. So पहिली किती दिला ते पहिली बरोया. आता तेंच्यानी हांगा डायरेक्ट इलेक्ट्रिक डायपोल दिला जो हांगा दोन चार्जेस असा म्हणून सांगल्या प्लस आणि मायनस ऑफ व्हॅल्यू 1 मायक्रोकुलम सेपरेटेड बाय अ डिस्टन्स 2 सेंटीमीटर. म्हणजे ह्या डायपोलाची लेंथ असा पळय ती 2 सेंटीमीटर आहा. म्हणजे 2a तेंच्यानी 2 सेंटीमीटर दिल्या. That is 2/100 meter. Okay. Then it is placed in an external uniform field. E च value दिला 10⁵ Newton per coulomb. Maximum torque काडपाक लायला. Maximum torque केन्ना असता PE sin 90 degree. Okay.
सो sin 90 इज 1 म्हणजे हो PE येतलो. ओके, Pचो व्हॅल्यू आम्ही कसो काडटा, डायपोल मोमेंट 2AQ. Q जाय पडटलो आमकां. Q इज 1 मायक्रो कुलम म्हणजे 1 into 10 raised to minus 6 कुलम. ओके, तो हांगा सबस्टिट्यूट करूंक जाय. सो 2A आमचो आसा 2/100. Q आसा 10 raised to minus 6 आणि E आसा 10 raised to 5. सो हो 100 आसा तो आम्ही वयर व्हरोन बरोवंक शकता -2. सो हे जातले कितें 2 into 10 raised to minus 6 plus 5 minus 2. 7 8 8 and 5 3. 2 into 10 raised to minus 3 tau Newton meter. ओके, नेक्स्ट आमकां कॅल्क्युलेट करूंक जाय वर्क डन. सो वर्क डन इज गिवन बाय P dot E, that is PE cos theta. आता हांगा सांगला कितें तेंच्यांनी, द वर्क डन इन रोटेटिंग द डायपोल थ्रू 180 degree. ओके, स्टार्टिंग फ्रॉम थिटा 0 degree म्हणजे पयलीं तो असो आसलो 0 डिग्रीचेर, तेका तेंच्यांनी फुल रोटेट केलो 180 डिग्रीचेर. ओके, सो तेंच्यांनी पहिलो जो थिटा आसा तो कितें घेतला, थिटा 1 तेंच्यांनी 0 डिग्री घेतला आणि थिटा 2 आसा तो 180 डिग्री घेतला. ओके, सो हे कशें जातले, PE cos theta 1 minus cos theta 2. ओके, सो P चो व्हॅल्यू आसा आमचो 2 into 10 raised to minus 6. PE आम्ही कॅल्क्युलेट केला, राईट. हे जे येता तेच बरोवंक जाय. 2 into 10 raised to minus 3. ओके, into cos 0 minus cos 180 degree. cos 0 आमचो 1 आणि 180 डिग्री सारखे त्याच्या ऑपोजिट असता. सो जर cos 0 1 आसा जाल्यार तो -1 आसतलो. सो हांगा -1 येतलो. सो 1 plus 1 2 जातलो. 2 to the 4. 4 into 10 raised to minus 3. वर्क डन. ओके, वर्क डन म्हणजे हे जूल्स.